पागल कस होत रहिस भैया। तो बाहर अंग दौड़ी, तो कहाँ कूदिस कहिके देखे जाए, तो बच्ची ला उठाए, चाय पियात रहे, तो कहाँ ले गइस कहिके वो रोड अंग ला देखे जाए। अतना में तो बच्ची ला आए के भीतरे में काट दिस रे भैया। इतना बड़ा हथियार भैया, मुंडी ला चूल्हा में कर दे रहिस भैया। अच्छा, काबर काटिस, कुछ पता है? नहीं भैया, नहीं जानो तो काबर काटिस तेला। जो अभी ये सब घटना होइस ना, तो ओकर ले पहले का होइस, यहाँ अकल बकल होत रहिस, तो कांड करने वाला। तो ओके मैं सोचे कि कुछ करब कहि के मोर दाऊ ला मैं बलाए जाए रहे। बैल बकरी चरात रहिस। मोर दाऊ ला मैं बलाए के जाए, मोर दाऊ के भेज दे, "चल मैं पीछे पीछे आत हूँ और जो चराने वाले हैं उन लोग को मैं बोल रहा हूँ।" कहि के मैं पीछे पीछे आत रहे। मैं नीच पहुँच भेटत ले और लड़की ला कांड कर दिस। किसे करिस? कुछ तो ओकर आहे को जेन तंत्र मंत्र रही, तब जाकर वो काट के शरीर ला चूल्हा में रखिस है। तुमन फिर कब पता चलिस, किसे करा? ओकर बाद कुछ नहीं करल, पुलिस वाला मन नहीं। एक अउ कोई बच्चा ला बारे में तो नहीं सुन। बाकी पकड़त रहिस, कहत रहिस। काबर पकड़त रहिस? का करे? कुछ बलि देहे बर पकड़त रहिस। दो दो बच्चा ला किसे करही? बलि देहे बर पकड़त रहिस। घर में कोई जादू टोना टाइप के कुछ करत रहिस, नहीं देखे अभी? नहीं जानत हूँ, नहीं देखा। कुछ नहीं जानत हूँ। तुम्हारा का नाम है? राजा राम।